तरार खां डिजे नथो, बंदूक खां लिके नथो, मरियो वञे मञे नथो, इहो ई इश्क दोस्तो। लुछे बि थो, नचे बि थो, सभिनि ॾे हू अचे बि थो, सचे सां आ सचो रहियो, कचे खे हू मञे नथो, मरियो वञे मञे नथो, इहो ई इश्क दोस्तो, इहो ई इश्क दोस्तो। शहर सांगीफरे खां मोहम्मद सुमार मेमण जी चूंड कयल शाइरी। हिकु शख़्स सुहाने शाम पहर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो, कंहिं यादि खे सारे गाम ऐं घर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। कंहिं टहक ॾिना, कंहिं चहक ॾिना, कंहिं मुर्कुन जी या मोट ॾिनी, ही वाह जो मिलियो सिक जो समर, खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। शायदि आहे क़दुरु हिते कूड़ सदो सच खेत सुञाणे केरु नथो। किन गुल हथनि में किन पथर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। हिन दिलि में कई ॿिया दर्द हुआ पर बाद सबा मरहम हो बणियो। सा हीर घुली हिकु पलको पहर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। छा न कयो दर्शन कारण अधूरी दिलि में रही। लुड़कनि त कयासीं राब पधर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। मुद्दत खां मिली आथत जंहिंखे सम्झो त अञा हम दर्द को आहे, बेदर्द सुञातो कोन क़दर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। लालच ऐं हवस जी दुनिया में मोतिन जहिड़ा महबूब मिलिया, जो कोन झुकियो सो शख़्स अमर, खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। हिकु शख़्स सुहाने शाम पहर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। कंहिं यादि खे सारे गाम ऐं घर खिलंदो बि रहियो, रुअंदो बि रहियो। भलायूं ऐं भाल ऐं गणे ॻणींदुसि केतिरा, छला मंझि आङिरियुनि हथे मेंदीअ थाल, हेड़े मुंहिंजे हाल तो पुछण लाइ पंधु कयो। हीउ बैत असांखे ॾियारियो माणियो हो जाम शोरे खां आशिक़ चौहान ऐं पंगरियो शुगर मिल खां लाला मीराणी हैदर ख़ासकेली ऐं अकबर जाड़े जी चूंड कयल हीअ शाइरी। वेही कंहिं वांद काईअ में वीचारे पाण वठंदासीं त पंहिंजो पाण जे विच में एॾी कावड़ किथां आई। तोसां नेणनि जो अटकण बहानू बणियो, तूं अॻे ई तसवर में मौजूदु हुएं, तूं अॻे ई हुएं रूह सां ॼण अड़ियल, तुंहिंजे चूड़ियुनि जो छणकण तरानू बणियो। तुंहिंजो न्यापो मिलियो ॼण खज़ानो मिलियो, टहक तुंहिंजा ॿुधा हुआ मूं कंहिं काज में, दिलि मञियो हो त आहीं नंदीअ जी अदा। बारिशुनि जी उहा शाम नाहियां भुलियो, तुंहिंजे नाज़नि जूं नाहिनि किथे अॼु हदूं, तुंहिंजे माठार खे बि अजब राज़ आहे। हीअ शाइरी बि जंहिं साथी असांखे उमाणी हुई उन पंहिंजो नालो कोन लिखियो ऐं मकली खां मोहम्मद अयूब मल्हा ऐं ज़ाहिद अयूब मल्हा जी चूंड कयल अयूब खोसे जी शाइरी। जिते आस मांदी जिते आब नाहे, ॿुधी थो उते दिलि असां आ विसारी। चुनिन ओट माथे बहारुनि निहारियो, लॻो ॼण बदन में फुटा आहिनि रोहीड़ा। थरेली हवा में हुई गीचनि जी रिमझम, निमाणू चपन ते नशो हो सदिन जो, खिलण जी निज़ाकत ॿिन्ही भेरवी हुई। असां सोच पंहिंजी उते ई कतारी, ॿुधी थो उते दिलि असां आ विसारी, ॿुधी थो उते दिलि असां आ विसारी। बुलड़ी शाह करीम खां बाबुल पोड़े रिंद शाइर जलाल रिंद जी चूंड। हवाऊं ध्यानु ॾेई ॿुधजो अथो ही यार जूं ॻाल्हियूं, चोरे थो लाल लबड़नि खे, सोहन था ॾंद मोतीअ जी, गिटा अथसि चंड चोॾीअ जो, बंबा अथसि बादलनि वांगे, खिले ॼण लार माखीअ जी, हले ॼण मोर पियो झूमे, करायूं एतिरियूं सुहिणियूं हुजनि ॼण लाड़ जूं कूणियूं। अञा बि खोड़ ॿियूं आहिनि संदसि सिंगार जूं ॻाल्हियूं, हवाऊं ध्यानु ॾेई ॿुधजो अथो ही यार जूं ॻाल्हियूं, हवाऊं ध्यानु ॾेई ॿुधजो अथो ही यार जूं ॻाल्हियूं। ॻोठ सरदार मुटके खान पालारी जे तनहा यासीन खान पालारी जी चूंड अयूब खोसे जो नज़म। मां चाहियां थो मूं ॾे मतां तूं अची, खोड़ शामुनि जूं ॿाहूं अकेलियूं छॾे, खोड़ शामुनि जूं ॿाहूं अकेलियूं छॾे, ॿार पंहिंजे हीअं जे मथां को रखी इहो जाना पखियुनि जी उॾियासीं उतां जिते कोमल वफ़ाउनि जा केई भरम हर कंहिं मौसम में आहिनि ईअं ई टिड़िया। पंहिंजे दिलि ते सदाकत जा नगमा लिखी पंहिंजे आसन जा रोशन सितारा मिड़िया। के सदा जूं सिटूं के हवा जूं खटूं, के सदा जूं सिटूं के हवा जूं खटूं, चंड चेहरे ते आयल खुमारिल चगूं, को नज़र जो नशो को हया जो सॻो, पंहिंजे अहसास में आ सदाई फिरियो, जंहिं ज़ख़्मनि सां नातो रहियो ई रहियो। कॾहिं गुल थी वफ़ा में टिड़ियासीं किथे, कॾहिं पन थी हवा में छणियासीं किथे, नई मौसम जे नेणनि जो आहे करम, तुंहिंजे टहकनि खां परते रहां थो ईअं, जीअं उभ मां को तारो अकेलो टुटे, जीअं वारी त पेरा ढही के वञनि।
जीअं वारी ते पेरा ढही के वञनि अहिड़ी मौसम थे अॼुकल्ह अंदर जी रहे। मां चाहियां थो मूं ॾे मतां तूं अची, मां चाहियां थो मूं ॾे मतां तूं अची, थी सघे थो त ॾाढे अजब में पवी, मुंहिंजे लफ़्ज़नि में सहरा जूं शामूं ॾिसी काई बारिश न तोखे पुसाए छॾे, थी सघे थो त मुंहिंजे बदन खे छुही कोई उल्को न तोखे उझाए छॾे। मूं त चाहियो इहो आहे सदाईं सजण तुंहिंजे नेणनि जी ॿोली कुंवारी रहे, तुंहिंजी ख़ुशबू जा झूटा हवा में कुॾनि, तुंहिंजे पेरनि खे मिटी न मेरो करे, तुंहिंजी दिलि जूं बहारूं गुलाबी रहनि, तुंहिंजी पेशानी लीकनि खां आजी रहे, तुंहिंजा हथड़ा हिना जा सनीहा लॻनि, थी सघे थो त मूंखे विञायल ॾिसी तुंहिंजो चहिरो सवालनि जो सहरा थिए। मूंखे मंज़ूर न आहे को तुंहिंजो रुअण, मां चाहियां थो सिज जीअं मतां तूं लहीं, मां चाहियां थो मूं ॾे मतां तूं अची, मां चाहियां थो मूं ॾे मतां तूं अची। कॾहिं खिली कॾहिं करी तो गिला मिठा मुझे भारत तोखे मिठा मुझे भारत तोखे कॾहिं